हेलो हेलो अमरपाली, हम डीके सिंह बोलत तनी। बोलना रे हरमिया। हाँ कंचन बोला। कौन चौन तोर दिमाग खराब हो का रे? हम डीके सिंह बोलत तनी, सिवान वाला। अरे हाँ हाँ हम जाना तानी। काल मिले ना आइलिस, सारा कॉलेज के लड़की आइलिस हो, ते ना आइलिस। कहाँ गई रहलिस रे? हमार पापा हमार पढ़ाई छुड़ा दिए, बहुत जालिम बाटे हमार पापा। वो साला बुढ़वा से ठियाइए गइल बा। अरे अब का बताई, हमरा माई के भी हम पे तरस नहीं खियावत, दिन भर हमरा पे नजर रखत आरी। हे भगवान, केहू के भी ऐसन माई मत दिया। वो बुढ़िया मोरी जल्दी है, आ तोरा घरे आवत तनी, तोरा के भगा लिया खातिर। तोर भाई होई नेखन सनु आइल। अब हमार दूगो भाई बाड़े, छोटका भैया पहलवान बाड़े, उनकर देहिया जैसन उनकर बुद्धियो भी मोट बा, जान करेले उल्टे करेले। हमके तो लागेला कि उनकर दिमाग सिर में ना घुटना में बा। तब तो कोनो दिक्कते नहीं खे। आ तोर बड़का भाई क्या करेला रे? और बड़का भैया वो पुलिस में बाड़े, कुत्तन के साथ रह रह के कुत्ता जैसे एने ओने सोंगत रहेले, हमरे हर बात पे शक करेले। No. अच्छा ऐसा करला तोरा साथ तोर बड़का भाई? अच्छा हम कल सुबह में फोन करत तनी। हाँ हाँ। अरे मोरी दादा, एगो भाई पहलवान, दूसर भाई पुलिस वाला। मोरे जान के बहुत खतरा बा ए बाबू, लागत है एकरा के ब्रेकर देवे के पड़। ए मर्दावा, ब्रेकर ना ब्रेकअप। हाँ वो ब्रेकअप। हम डीके सिंह तारा से बहुत प्यार करीला, लेकिन अब बात हमरा जान पर आ गई बा, यही से हम तारा सब ब्रेकर लेतानी। रे साला, ब्रेकअप मोटरसाइकिल के ब्रेकर ना। हाँ वो ब्रेकअप लेतानी। आई लव यू।